जनकपुर से आइले तिलकवा त अवधपुर में सर भइले हो। राम जी के चढ़ेला तिलकवा त महल अंजर भइले हो। राम जी के चढ़ेला तिलकवा त महल अंजर भइले हो। दुआरे से आवेलन दशरथ राजा लहर झहर करस हो। दुआरे से आवेलन दशरथ राजा लहर झहर करस हो। ऐसन सुंदर मोरे राम अंजुरियो न भरेला हो। ऐसन